डोंगरगढ़ आ गे। अई डोंगरगढ़ आ गे। हाँ, एकदम भीड़ हे डोंगरगढ़ में गा। वाह, इहाँ तो अइसने भीड़ होथे। हाँ, हाँ। हो, वहाँ ते, वहाँ ते वो। अई वा पहाड़ी पर। हाँ, लाल लाल बरत हे। अई जलत तो हे। अउ ठनन फिनिन बाजत हे। हाँ, हाँ। उही तो ऊपर बमलई हे। अई ऊपर बमलई हरे। ता? जय हो माँ बमलेश्वरी। वहाँ ते। अई एती का हे? अइसे जाके, अइसे जाके सोझ जाबे। हाँ, हाँ। उही का बमलई हे जानथस? अई का हे? वाह, उही टेंड़गा बमलई हे। तेरे। चल यार, वो लड़की ला तो मैं लाए बर ला हूँ, ये डोंगरगढ़ के मेला में। हाँ। फेर मैं वो लड़की ल देखे हूँ ना, तब ले मोला अइसे लगत हे यार। कइसे लगत हे? ओकर नाव अउ ओकर गाँव पूछतेंव तइसे लगत हे यार। त काबर नी पूछबे? ओती धुले साइकिल में तमतिन तमतिन बइठार के लाहत। ओकर रेंगना ल देखथों ना, हाँ। अउ ओकर सकल ला देखथों ना, हाँ। ओकर प्यार में मैं एकदम पागल हो गे हूँ यार। ये तेरे। चल, ओकर परचय ल पूछना मोला बहुत जरूरी हे। सुनत हस मैडम? ए, का होगे? ते कोन गाँव रथस? अउ तोर का हे नाम? ए, काय करबे मोर नाव गाँव जान? अइसे काम हे ना। बता दे, बता दे, तोर नाम ल बता दे। ए, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। ते सुन, मोर नाम तो चंपा हे, चंपा। वाह चंपा, क्या नाम है यार चंपा। मन में पहला लड्डू फूटा। गाड़ी छूट गे रिहिस या, सहेली मन के काम आइस कहिके, त तोर परिचय ल बता देतिस। अइसे मोरो परिचय ल बता देथों, मोरो नाम ल बता देथों, मोर नाम हे बसंत हे वो बसंत। मोर नाम महेश हे वो महेश। नाम ल बता नहीं सकत पागल हा। ए टूरी के नाम हे चंपा, अउ ए टूरा के नाम हे बसंत। अउ ओतिक जान के यहाँ हो, इकर आघू पाछू म घूमत हो, त मोर नाम का हे? टंगिया घसन। मोला तो यार अइसे लगथे, ए लड़की ला अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगथे यार। अउ मार खाबे कहीं नोहे तो। सुनत हस मैडम, मोला तो अइसे लगथे पगली, तोला अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगथे चंपा। देख बसंत, आनी बानी के बात मत कर, कहूँ डोंगरगढ़ में हमर गाँव के लड़का मन देखही ना, त मंडल के लड़की ल छेड़थे, तोला कुटकुट ले कूट। कोई बात नहीं चंपा, इला तो कथे, अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। मोहब्बत एक से होता है, हजारों से नहीं। अरे चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? मोहब्बत तुम इनसे करोगे तो छोटे छोटे कुंवारों का क्या होगा? अरे पतझड़ में पत्ते बहुत गिरते हैं, लेकिन उठाता है कौन? ठीक। प्यार तो जहाँ में सभी करते हैं, लेकिन निभाता है कौन? अरे पान में सुपारी है तो कोबरा क्या करेगा? पान में सुपारी है तो कोबरा क्या करेगा? तुम दोनों का प्यार है तो कोतवाल रोगहा क्या करेगा? अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। Very good. अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। Thank you. जिसमें चंद्रमा भी शर्मा जाते हैं। एनांचू। तुम्हारा शकल देखकर मेरा दिल भी पिघल जाते हैं। टीवी देखने से आँख खराब होता है, टीवी देखने से आँख खराब होता है, और तुम दोनों को देखता हूँ ना, मेरा दिमाग खराब। अरे इला तो कथे रे, अरे अंगुली पे अंगूठी और अंगूठी पे नगीना, अउ तोरे असन ला कथे कमीने आँख। आँख। प्यार करे ला पोच पोच, हा हा, खखार के थूकत ले, ओइसने प्यार करथे पागल। तोर जगह में रहितेंव, लड़की खरही गांज देतेंव। या प्यार करे ला हे पागल हा, जिमी कांदा पोंगा। तोला एक दिन से रोक रोक के बरी बनातेंव, ऐंठे जाते सुख होतेंव तहान। कांदा भाजी झोर, बिहने जुआर भागबे, नवा गांव खोरे खोर। अरे बाबू, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम। अब ओतिक जान के कोशिश करत हस रे टूरा, एक आध घांव चूम। तोरी मया। तोरी मया। तोरी मया पीरित हरि रानी बड़ जोर हो गा। तोरी मया पीरित हरि रानी बड़ जोर हो गा। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा शोर हो गा। तोरी मया। ते आजा चंपा, ते मोला छोड़ के कहाँ चल दे पगली? हम थोरे हन ओइसन। ते आजा चंपा। हम नोहन बाबा ओइसन वाले। मैं मर जाहूँ पगली, ते आजा। मर जा नहीं, सर जा। हम ओइसन थोरे हन, हमला चंपा कथे पागल हो। तोर मया पीरित हरि रानी बड़ जोर हो गा। चंपा। हाँ। ते मोला छोड़ के कहाँ चल दे रहे पगली? नहीं, मैं तो इही जग रहेंव बई हा। अइसे? त? सुनत हस चंपा। हाँ। जब ले मैं तोला देखे हों ना, हाँ। तब ले मोला खाए ला भाए। बन खाथे नी। न त मोला पिए ला भाए। बन पीथे नी। तोर सुरता म मोला नींद नी आए पगली। सुनत हस बसंत? हाँ। ते खाए पिए नी भाए कथस। हाँ। त बने एक आध दू शीशी हेम पुष्पा नी पीते? ते कइसे गोठियात रथस चंपा? सुनत हस बसंत? हाँ। जइसने तोला लगथे ना, हाँ। वइसने महूँ ल लगथे। कइसे लगथे? मैं खाथों तहन भूख नी लगे। त ते खाबे त तोला कहाँ ले भूख लगही? सुतथों तहन नींद पर जथे। नींद नी परही, जागत थोरे रबे। मोला जानो मानो अइसे लगथे। कइसे लगथे? अइसने पाय रथे तइसे लगथे। सुनत हस चंपा? हाँ। ए डोंगरगढ़ के मेला में आहन पगली। हाँ। तोर सकल ला देखा दे चंपा। त घर में नी देखबे? घर में जाए बर तो जाबो। हाँ। तोर सकल ला देखे बर देख लूहूँ। हाँ। फेर डोंगरगढ़ के मेला में सारी पब्लिक देख लिही कथों पगली। मैं समझ गेंव बसंत। हाँ। ते तोर प्यार ला दुनिया ला दिखाना चाहत हस। हाँ। ले उतार। ले उतार जरा नी। तोर प्यार ला दुनिया ला दिखा दे बसंत। देखा दे चंपा। देख ले बसंत। देखा दे पगली। देखा दे, देखा दे। अरे दादा रे, टूरी फेंका गे, मैं ह झोंका गेंव। अउ मैं तोला जब ले देखे हों तब ले मोला खाए ल भाए, ना पिए ल भाए। तुमन ला का नी लगही रे रोगही रोगहा हो? मैं तुमन ला जे दिन ले देखे हों ते दिन ले मोर कोतवालिन के सुरता भुला गे हे। इही ल कथे ददा हो, प्यार में पागल हो गे अउ टूरी टूरा के पहचान घलो नइ हे, हैं? अंधरा ल मारे 15 घांव कथे, इही ल कलजुग खरा गे हे कथे। पुरवैया ला जलन दे, मनभौंरा ला जलन दे, प्रेम के बाती बरन दे, मितवा ला गोरी बन के। बांधे मया के बंधना, सुन ले रे मोर सजना, आई के चूड़ी कंगना, उड़े तोरे अंगना। पुन्नी के चंदा हो, पुन्नी के चंदा हो, बस तोर हो जना, तोर मया। तोर मया। अई इही ल कथे ना मया। इही ल कथे मया। अई मोला पता नइ बसंत असने मया होथे। अब पता होगे ना? हाँ होगे। तोर मया पीरित हरी रानी बड़ा जोर हो गया। तोर मया पीरित हरी राजा बड़ा जोर हो गया। तोर मया पीरित हरी रानी बड़ा जोर हो गया। तोर मया पीरित हरी राजा बड़ा जोर हो गया। हमर ममा, ए, ए, अलग से बात करो, अइसन मत करो भाई, मोला कोतवालिन के याद आथे। अलग से बात करो। सुनत हस बसंत, का ते मोला सच में मया करथस? बिल्कुल सच में मया करथों। अई कतका मया करथस? मैं तोला बड़ मया करथों। अई यदि मैं तोर प्यार ला स्वीकार नइ करेंव त? मोर प्यार ला स्वीकार नइ करे चंपा, त मैं तोर नाव लेके कोई जगह जहर खा के मर जाहूं पगली। जा ना मर जा, मरबे तिही जाबे, हमला दुनिया ल थोरे लेगबे। यदि ते मोला सच्ची दिलो जान से चाहत हस, अपन जीवन संगिनी बनाना चाहत हस, त डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने वचन दे, सात जनम साथ निभाहूं कहिके। ठीक हे चंपा, सात जनम तक के साथ निभाहूं चंपा। देखे हन प्यार करइया मन ला, हाँ, देखे हन प्यार करइया मन ला, कोई कोई निभाता है, नित नरवा कोती जाके जहर खा के मर जाता है। सोच ले बसंत, कोई भी लड़की के जिंदगी एक बार बनथे, बार बार नइ बने बसंत। बिल्कुल सोच रहे हों चंपा। पक्का? पक्का। त तोर प्यार मोला मंजूर हे बसंत, I love you. छी, इतना रद्दी आदत माँ कसम, जिही कर पाथे तिही कर। आई लीली, आई लीली। ओ डहन जाव न रे, मरो। सुनत हस बसंत, जब ले मैं तोला देखे हों ना, हाँ। तब ले एकदम जाके ही पगली दीवानी हो गेंव बसंत। का होगे चंपा? एक नजर मा मोला। का जादू डारे। पहली नजर मा मोला दीवानी बनाए। मया होगे रे, मया होगे ना, मया होगे रे, मया होगे ना। जाना चाहिए। ते कइसे बात करथस चंपा? एक पल ना दू पल, अब ते घर जाहूं कथस, त मैं काकर सहारा रहि जाहूं पगली? मोर संग रबे। अई फिर कभू नहीं मिलबो? अइसे ते कब मिल जाबे? ते जब भी बुलास। काली ते फिक्स 12 बजे आ जाबे चंपा। अई कोन मेर? तरिया के पार, अउ आमा के छांव में आ जाबे चंपा। ठीक है बसंत, काली फिक्स 12 बजे तरिया के पार आमा के छांव में मोर इंतजार करत रबे। हाँ, मैं आ जाहूं। तरिया के पार आमा के छांव मत जाव। बड़े बड़े भांवर बइठे हे, चाब दिही त मर जाहू फुलफुला के। जाना हे त मोर कहना ल मानो, तुमन ल जाना हे त रेंगे रेंगे मसानगंज में जाव। ठीक है बसंत, काली फिक्स 12 बजे तरिया के पार आमा के छांव में मोर इंतजार करत रबे। ठीक है चंपा। पानी रे पिए पियत बार ले। पानी रे पिए पियत बार ले, दोस्तदारी जान छूटे, जियत बार ले, मोला मोई डारे, मोला मोई डारे राजा, तोरे बोली बचन मोला मोई डारे, मोला मोई डारे राजा, तोरे बोली बचन मोला मोई डारे। हमर घर बाबूजी ल कहे रहेंव कि बाबूजी, मैं रायपुर में पढ़त पढ़त मैं नौकरी के फारम भरे हूँ, मोर नौकरी के आर्डर आ गे हे, अइसे कहिके हमर घर बाबूजी ल कहे रहेंव। बाबूजी, ते 50,000 रुपया बैंक में पइसा डाल देबे, अइसे कहिके हमर घर बाबूजी 50,000 रुपया बैंक में पइसा डाल दिस हे। चल मोर एटीएम से 50,000 रुपया निकाल लूहूँ। वाह, चंपा 12 बजे आहूँ कहे रहिस हे, अभी तक के चंपा के कोई पता नहीं हे। वाह चंपा, मैं 12 बजे के आके तोर इंतजार करत हूँ, अउ अभी तक के तोर कोई पता नहीं हे। वाह चंपा, ते मोला अच्छा धोखा दे पगली, ते अच्छा धोखा दे चंपा, अच्छा धोखा दे। चलो जाकर महूँ ल पता लगाना चाहिए यार, चलो चलना चाहिए। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।